चलतु ओलकोबी काटिया केमिति देखंतु ओलकोबी ताकि छड़ेकी भल भाव में काटिदेबा केमितिया बड़ बड़ पीस करवा आमर टे बड़ बड़ पीस खाती घरे बहुत भल पाती देखंतु केमती कटा होची ता सहित गोटे कि दीटा आलू देदेबा केमती बढ़िया एमती छड़ेकी करें आटे मोटा मोटा रखिले जो मैंने चोबेया को पसंद करते से मैंने चोबाती आम घर टे चोबेया लोक बहुत देखु आलू मो मम्मी काटुंट एमती करी बड़ बड़ पीस काटिदवा आलू भी बड़ पीस करके काटिदेकी रखिदवा हाँ सीझे देकी से पानीटा भी रखिथिबा से पानीटा झोल होला बेले दवा मसला आग करदवा पियाज काटिकी ताधरे बिलाती से मम्मी आउ टे पोस्तक देते जीरा पड़ी फुटण मसला ग्राइंडिंग दे देकी कषिदवा कषि आरंभ करिया हळदी लुण लंका भी टे देदेवा टेस्ट अनुसार जी जी राग खाती दवा देदेवा हाँ देकी मसला करिकी चलतु देखिया एमितिया करिकी आपण मैंने थोड़े ट्राए करूँ केमी लगुच आपण लुण देकी पानी दे फुटेदवा से जी जो सीझे पानीटा थिला से आलू झोल सब